السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمدللہ والصلاة والسلام علی رسول اللہ۔ اللہم صلی علی محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ اللہم بارک علی محمد وعلی آل محمد کما بارکت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ اعوذ باللہ السمیع العلیم من الشیطان الرجیم۔ رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی۔ تربیت سے ہی بدلتا ہے قوموں کا مزاج، تربیت سے ہی بدلتا ہے قوموں کا مزاج، وگرنہ علم سے ابو جہل کی جہالت نہیں جاتی۔ حاضرین مجلس، احباب گرامی، سامعین و سامعات، یہ ایک اور ڈبلنگ ختم کرتے ساتھ آواز ٹھیک۔ احباب گرامی، اللہ رب العزت کا لاکھ لاکھ شکر ہے کہ اس نے بس ٹھیک ہے آپ کو اور مجھے انسان بنایا ہے۔ اللہ کی مخلوقات انگنت ہیں، مگر ساری انسان کی خادم ہیں اور انسان مخدوم ہے۔ پھر اللہ کا یہ شکر ہے کہ اس نے موجودہ 8 ارب انسانوں میں سے ہمیں کلمہ پڑھنے والا مسلمان بنایا ہے۔ تعداد بھلے 2 ارب ہے، لیکن وہ چنے ہوئے کہ جن کو اللہ نے اسلام کی توفیق دی ہے۔ تیسری بات، اللہ کا بہت بڑا احسان ہے کہ اس نے ہمیں وہ مسلمان بنایا ہے کہ جنہیں محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم خاتم النبیین امام الانبیاء کا امتی ہونے کا شرف۔ یہ 3 شرف آپ کو اور مجھے اس دنیا میں اللہ نے عطا کیے ہیں۔ شرف مل جانا بڑی بات نہیں ہے، اس کو سنبھالنا اصل مسئلہ ہوتا ہے۔ اگر کسی بچے کو باپ کی وراثت میں 10 مربع زمین مل گئی ہو تو یہ کوئی بڑے شرف کی بات نہیں ہے۔ اصل شرف یہ ہے کہ وہ ان 10 مربعوں کو سنبھالے بھی صحیح اور ان سے صحیح معنوں میں وہ فصل وہ کام لے جس مقصد کے لیے رب نے زمین بنائی۔ الحمدللہ انسان بھی بن گئے، مسلمان بھی بن گئے اور پیغمبر آخر الزمان کے امتی بھی بن گئے۔ عمریں بھی الحمدللہ، کسی کی 90 سال، کسی کی 80 سال، کوئی 70 سال کا، کوئی 60 کا، کوئی 50 کا، کوئی 40، کوئی 30 کا، کوئی 20 کا، کسی کی 15، کسی کی 10،
زندگی کا صرف اگر ایک پل بھی ملے، صرف ایک پل، اور جوانی میں قدم رکھنے پہ وہ مل جائے تو اللہ سے دعا کیا کریں کہ اللہ حساب نہ لے، وگرنہ اس ایک پل کا حساب دینا بھی مشکل۔ حضرات، میرے ذمہ جو عنوان لگا ہے اس کو سامنے رکھ، مجھے آج سب سے پہلے اپنی اور پھر اس گاؤں اور قرب و جوار والے احباب کی جو تشریف لائے ہیں ان کی اصلاح کا، دعوت محمدیہ کے عنوان سے جو اکٹھے ہوئے ہیں کچھ سامان کرنا ہے۔ اپنا اپنا نصیب ہے کہ کون کیا لے کے جاتا ہے۔ حضرات، میں اپنی گفتگو کو 3 حصوں میں تقسیم کر رہا ہوں۔ پہلا کہ میرا ذاتی کردار کیا ہے ان معاملوں پر جن معاملوں میں امت میں اختلاف نہیں ہے، امت میں اختلاف نہیں ہے۔ دوسرے نمبر پہ جن معاملات میں امت میں اختلاف ہے وہ تو ہمارا بہانہ ہے نا جی، میں کیا کروں، میں یہ مسئلہ سنیوں سے سنتا ہوں تو ان کی رائے اور ہے، دیوبندیوں سے سنتا ہوں تو رائے اور ہے، وہابیوں سے ملتا ہوں تو ان کی سوچ اور ہے، شیعہ احباب کچھ اور کہتے ہیں، تو میں کدھر جاؤں، کس کی مانوں کس کی چھوڑوں۔ اور تیسری کہ عقائد میں، معاملات میں، تعلقات میں جو ہماری بدعملیاں ہیں اس حوالے سے انشاءاللہ کچھ باتیں کریں گے۔ دنیا میں سب سے اچھی ٹیوننگ وہ ہے کہ جس میں گاڑی کی سروس ہوتی رہے اور انجن کی ٹیوننگ ہوتی رہے تو ماڈل بھلے پرانا کیوں نہیں ہو وہ سڑک پہ دوڑتا بھی ہے، ریٹ بھی لگتا ہے۔ نیو ماڈل گاڑی ہے، کبھی دھو کے نہیں دیکھی، پلی مار کے نہیں دیکھی، صافی لگائی نہیں، اور اس کا انجن بچوں کے ہاتھ آیا ہوا ہے تو 6 مہینے کی گڈی کھڑ گئی، اس کا بھی وہ ریٹ نہیں لگتا جو پرانے 75 ماڈل گاڑیوں کے لگ جاتے ہیں۔ اصل مومن وہ ہے کہ جو اپنی ٹیوننگ کرتا رہتا ہے اور خود کو کتاب و سنت کے اصولوں سے دھوتا رہتا ہے اور صاف کرتا ہے، کیونکہ نبی علیہ الصلوۃ والسلام کی بنیادی ذمہ داری یہ تھی یعلمہم الکتاب، کہ وہ ان کے ایک ایک پیج کو، ایک ایک انگ کو کھولیں، جوڑیں، اور جیسے کمپنی نے بنایا ہے ویسے جینون رکھیں۔ والحکمہ، پیج نٹ بولٹ کھول دیاں، وہ دیاں گراریاں تے اتوں جڑیاں نے نکراں نہیں کسا دینیاں تو نہ چوریاں خراب کر دینیاں نے، بلکہ حکمت کے ساتھ کھولنا ہے، خیال سے، نہ ٹوٹنے پائے، اتنا ٹائٹ کر دے اور نہ اتنا ڈھیلا چھوڑے کہ راستے میں جاتے ہوئے ٹائر کھل جائے۔ یہ دانائی اور حکمت کا تقاضا۔ لیکن اس سے پہلے یتلو علیہم آیاتہ ویزکیہم، پیغمبر کی ذمہ داری یہ تھی کہ قوم کو جہاں داغ ہوتا تھا اتارتے تھے، لیکن داغ کے لیے لوکل ڈومیسٹک سرف پاؤڈر صابن نہیں، الکتاب جو آسمان سے اتری تھی اس کے ساتھ تزکیہ اور صفائی، ظاہر کی صفائی، باطن کی صفائی، پھر قوم ٹھیک رہتی ہے۔ حضرات، اس حوالے سے ہم مل بیٹھے ہیں، دعوت محمدیہ ہے صلی اللہ علیہ وسلم۔ پہلے گزارش، دنیا کے سارے مسلک اس وقت 4200 مذہب دنیا میں اپنی اپنی تعلیم دے رہے ہیں۔ 8 ارب آبادی ہے، 7 بر اعظم ہے، 249 ملک ہے، اور 3000 سے زیادہ زبانیں اور بولیاں ہیں۔ ہر بولی میں خطیب
अपनी कौम को मुकामी लबो लहजे सबक दे रहा है, पढ़ा रहा है। और सबक पढ़कर पढ़ा देना हुनर है हम लोगों का, जो दिल से दिल जलाते हैं वही उस्ताद होते हैं। मेरे महबूब ने जितना पढ़ाया दिल से पढ़ाया। हजरात आइए, महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम तशरीफ लाए और उस वक्त कमाल की एक बीमारी पाई जा रही थी। उस बीमारी का नाम था कि दिखता कुछ और है, जुबान पे लाया कुछ और है। अल्लाह ने दिमाग दिया है कि सोचो, कान दिए हैं कि सुनो, आंखें दी हैं कि देखो, और जुबान दी है कि बोलो। समझो, देखो, सुनो और फिर बोलो। आपने और मैंने इत्तेफाकी चीज पूरी दुनिया के सारे मसलकों और मजहबों के यहां यह कायदा है कि झूठ नहीं बोलना चाहिए। एक सहाबी आए और कहने लगे, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुझे कोई वसीयत फरमा दे, मुझे कोई सबक दे दे, मैं दुनिया में चलता फिरता जन्नती बन जाऊंगा। हर बंदे की ख्वाहिश है, और यकीनन आप भी जन्नत मांगते हैं, मैं भी मांगता हूं। मेरे महबूब ने उसे कहा कि झूठ नहीं बोलना। इनका मौकफ क्या था कि महबूब, दीन बहुत लंबा चौड़ा है, दीन बड़ा लंबा चौड़ा है, मुझे कोई मोटी मोटी बातें बता दें, उनमें से कोई एक चीज से रोक दे, सब चीजों से मैं नहीं रोक सकता। एक परहेज बता दें। मेरे महबूब ने परहेज बताया कि झूठ नहीं बोलना। सहाबी कहते हैं कि जब भी मेरे दिल में किसी बुराई का ख्याल आने लगा तो मैंने ये सोचा कि अगर महबूब ने पूछ लिया कि आज शराब पी, सच बताऊंगा तो शर्मिंदगी है, झूठ बोलूंगा तो मजा मिला। मैंने तो कहा मैं झूठ नहीं बोलूंगा। कहते मैं जिस भी गुनाह को हाथ लगाने लगा, इस शर्म ने, इस हया ने मुझे रोक दिया कि महबूब को जवाब क्या दे, महबूब को जवाब क्या दे। दोस्तों जरा मेरी तरफ तवज्जो। भाजी जी वो नहीं बहिंदा तो तुसी उन्होंने उत्थे पा दो जिथे बहिंदा। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या कहा? झूठ, इय्याकुम वल कज़िब फ़इन्नल कज़िब यहदी इलल फ़ुजूर वल फ़ुजूर तहदी इलन नार। झूठ ऐसी बीमारी है कि जो बंदे को फासिक और फाजिर बना देती। फर्क समझ लो, फासिक वो है जो छुप के गुनाह करे, और फाजिर वो है जैसे फजर तुलू होती है एलानिया गुनाह करे। और जिसमें फजूर आ जाए ये बंदा जहन्नमी है, ये आग लगा देगा, दुनिया जहन्नम कदा बना देगा और आखिरत में इसके लिए जहन्नम है। आप और मैं माशाल्लाह सारे समझदार हैं, लोगों को तलकीन करते हैं, रईसुल मुनाफिकीन कहते हैं, दूसरे को झूठा फराडिया कहते हैं। भरी मसीत च एक बंदा 4200 मसलक इस बात पे मुत्तफिक है कि झूठ नहीं बोलना चाहिए। मुझे एक भी ऐसा फर्द नहीं मिला जो दीनी हो और जो कहे कि झूठ बोलो। सबने रोका है कि झूठ नहीं बोलना। भाजी इस पिंड के जिन्ने भाई बैठे हो, सिर्फ पिंड वाले जरा हाथ चुके, पिंड वाले थले कर बात, जेड़े बाहरों मेहमान आए जी, तुसी भी है बाहरों में माशाअल्लाह जी। अल्लाह तुहाडा आना कबूल करे, पिंड वाले का इस्तकबाल और इन्हां दी मेहमान नवाजी अल्लाह कबूल करे। अल्लाह तो सलामत रखे, किसी का मुहताज ना करे।
ਸੋਹਣਿਓ ਜਿਸ ਦਾਵਤ ਤੇ ਸਜਿਆ ਹੈ, ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਣਾ ਬਣਾਇਆ ਜੇ ਵਾਫਰ ਖਵਾਤਾ ਜੇ ਖਵਾਣਾ, ਜੇ ਤੁਹਾਡੇ ਚ ਜਾਣ ਲੱਗਿਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਖਾਣਾ ਸਹੀ ਨਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਨੱਕ ਕੱਟੀ ਜਾਣੀ ਹੈ ਕਿ ਲਓ ਜੀ ਮੈਂ ਆਇਆ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਪ੍ਰੋਟੋਕੋਲ ਨਹੀਂ ਲੱਗਾ, ਮੈਨੂੰ ਖਾਣਾ ਨਹੀਂ ਲੱਗਾ। दावत दे के तो फिर खाना। दावत मुहम्मदिया कॉन्फ्रेंस से 20 नवंबर इतवार है, इशा तो बाद भरी मजलिस, वुजू करके बैठे हो, मसीती बैठे हो, इशा पढ़ के बैठे हो। क्या अज तक किसी ने यह सुनिया है कि झूठ बोलना जायज है? नहीं ना सुनिया। ते जरा हुण हाथ वो बंदा चुके जिन्हें जिंदगी च कभी झूठ नहीं बोलिया। नहीं ये नहीं बोलना कि नहीं, अगली गल, क्योंकि मेरे महबूब ने पहाड़ ते चढ़ के 40 साल जिंदगी अगे रख के ते फिर आख्या सी कि मैनू दसो ये जिहड़ी कोई आवाज आउंदी मैनू एक दफा सुना लो, मैं सुन लवां। मैं हसन दी गल्लां नहीं करन दिया, ना ही मजाक है। बुजुर्ग हो, वड्डे हो, समझदारी का सबूत दो, जिन्ना सवाल है उन्ना जवाब दो। अगर तुसी तो मैं वाकयातन कलमा पढ़ के नबी दे उम्मती हाँ, जिहड़े इख्तिलाफी मसले ने वो इसलिए नहीं ना कीते कि सुन्नियां दे होर ते भाबियां दे होर ते देवबंदियां ते शिया दे होर, सोल वर्दियां दा तरीका होर, चिश्तियां दा होर, कादरियां दा होर, आल वर्दी पूरी वर्ल्ड सारी दुनिया मुत्तफिक है कि झूठ नहीं बोलना। ते पूरी मसीत चों मेजबाना चो ते मेहमाना चो एक भी बंदा नहीं लभ्या जिन्हें यह आख्या हो कि मैं झूठ कदी नहीं बोलिया। ते भाजी मसला हल तो हो सकता सी, असीं मुखलसी नहीं हल करना चाहिए। ये वो चौल ने जिहड़े रसूल सल्लम मदीने पका के ते मक्के पका के वंड के गए ते इत्थे तक आए, लेकिन कोई लैण नूं तैयार नहीं, कोई खाण नूं तैयार नहीं। हुणे जिहड़ियां परातां च लभणे कि पैक करके देने, परातां च देण वाली भी गल सुन लो। रसूल सल्लम ने कहा एक छोटा जिहा बच्चा सी, दस्तरखान ते बैठा सी, वो खब्बे हत्थ नाल खा रहा है ते बगैर बिस्मिल्लाह तो खा रहा है। उदू विच खजूरां पाईयां सी ते उथों चुग चुग के खा, ते बच्चा छोटा जिहा सी। आपने उन्हें 3 गल्लां कहियां, या गुलाम सम्मिल्लाह, मेरे पुत्र ये जेड़ी कंपनी की चीज होवे ना उसका नाम लईदा है। तो मैं बोतल थले रखी थी, भाइयों ने चुक के एक होर उत्ते रख दी थी। आ कंपनी का नाम है रिजल्ट आज साउंड वाले मास्टर साउंड पसरूर तो नजर आउंदे है, कंपनी का नाम लिखिया है। मसीत किन्ना दी है, पिंड किन्ना दा है, दस दे हो। ते जदों मोबाइल कढो कोई पूछे तो किहदा है तो दसेगा, आन करो तो उप्पे ही दसदा मैं किहड़ी कंपनी का, किन्नी देर तुहाडी नहीं सुनदा। क्या पुत्र जिहदा खाई है ना उसका नाम लईदा बिस्मिल्लाह, ते बिस्मिल्लाह पढ़े बगैर नहीं खाना। दूजी गल, खब्बे नाल नहीं खाना, सज्जे नाल खाना। आ रोटी लईए ते आ फोटी छोटी धोण लई, समझ आ गया? पिंड वाले समझते हो कि नहीं? मैं कोई नवा लफा बोल बैठा, चलो शुक्र। तीजी गल ते पुत अपने आप नहीं खाना। ये मैं दरस दिता एक जगह ते बड़ा पढ़िया लिखिया ते समझदार ते पोश इलाका सी। उन्होंने मेरी तकरीर तो बाद ऐलान कर दिता, मौजू मेरा सी खाने दे आदाब। बाहर असी परातां ला दित्तियां ने ते 5 की टोली बन के बह जाओ ते जियाफत कबूल करो ते खाना खा के जाओ। जेड़ा सी ना सज्जा बुआ, ओदे बाहर जिहड़ी टोली बैठी सी उन्हां अगे जिहड़ी परात सी, उसमें माशाल्लाह डालने वाला कौन सा देखता है? एक पास में बोटियां बहुतियां पै गई चौलां जो उन्हें इकट्ठा जो चुकिया तो उधर पै गई। हुण इन्हें ताज़ा ताज़ा सुनिया सी कि अपने आलू खाना है, दूजे आलू नहीं,
ਵੇਖ ਕੇ ਨਾਲ ਹੀ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਹੈ ਕਿਸਮਤ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਹੀ ਦਰਸ ਸੁਣਿਆ ਤੇ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਹੀ ਬੈਠਾ ਹੋਰ ਪਾਸੇ ਰੋਟੀਆਂ ਹੋਰ ਪਾਸੇ ਕਰਾਂ ਤੇ ਕੀ। ਉਹ ਜਿੰਨੇ ਭਾਈ ਬੈਠੇ ਸੀ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਉੱਥੋਂ ਲੰਘਿਆ ਜੁੱਤੀ ਚੁੱਕੀ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਓਏ ਆਹ ਇਹ ਪ੍ਰੋਫੈਸਰ, ਹਾਲਾਂਕਿ ਘੰਟਾ ਸੁਣਿਆ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹ ਤਾਂ ਚੁੱਕਿਆ, ਕਹਿੰਦੇ ਆ ਹੋਈ ਇਹ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਤੋਂ ਨੇ ਪਰਾਤ ਥੱਲੋਂ ਘੁਮਾ ਕੇ ਨਾ ਰੋਟੀਆਂ ਆਪਣੇ ਵਾਲੇ ਕਰ ਲਈਆਂ ਵੀ ਆਪਣੇ ਨੂੰ ਜੁੜਾਉਣਾ। ਇੱਕ ਸ਼ਾਇਰ ਗੁਜ਼ਰਿਆ ਕਹਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿੱਥੇ ਲੱਗਣ ਉੱਥੇ ਲਾ। ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਜੇਬ 'ਚ ਰੱਖ ਤੇ ਜਿੱਥੇ ਲੱਗਣ ਉੱਥੇ ਲਾ। ਇੰਗਲਿਸ਼ ਦੀ ਡੀਟ, ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਦਾ। ਇਹ ਵੇ ਦਾਵਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਨੂੰ ਸੁਣਨ ਵਾਲੇ ਤੇ ਮੰਨਣ ਵਾਲੇ ਤੇ ਕਹਿਣ ਵਾਲੇ। ਮੇਰੇ ਮਾਮੂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਮਰਦਿਆਂ ਮਰ ਜਾਣਾ, ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਹੋ ਜਾਣਾ। ਪੁੱਤਰ ਥੋੜੇ ਹੋਰ ਅੱਗੇ ਹੋ ਜਾਓ, ਥੋੜੇ ਥੋੜੇ ਅੱਗੇ ਹੋ ਜਾਓ। ਭਾਜੀ ਨੂੰ ਗੁੱਸਾ ਆਣ ਡਿਆ ਕੇ ਜੀ। ਝੂਠ ਇਹ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਅਸੀਂ ਬੋਲਦੇ ਹਾਂ। ਦੂਸਰੀ ਮਿਸਾਲ, ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਿਹਾਬੀ ਨੇ ਨਾ, ਛੋਟੇ ਜਿਹੇ ਬੱਚੇ ਸਨ, ਇਹ ਵੱਡੇ ਹੋ ਗਏ ਤੇ ਫਿਰ ਬਜ਼ੁਰਗ ਹੋ ਗਏ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹਾਲਾਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ ਲਿਖੇ ਹੈ ਕਿ ਪੂਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਫਿਰ ਮੈਂ ਕਦੀ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਤੋਂ ਬਗੈਰ ਖਾਣਾ ਨਹੀਂ ਖਾਧਾ ਤੇ ਕਦੀ ਖੱਬੇ ਹੱਥ ਨਾਲ ਨਹੀਂ ਖਾਧਾ ਤੇ ਕਦੀ ਦੂਜੇ ਨੂੰ ਚੁੱਕ ਕੇ ਨਹੀਂ ਖਾਧਾ। ਤੇ ਆ ਸੀਜ਼ਨ ਸ਼ਾਦੀਆਂ ਦਾ ਤੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ ਤੇ ਉਮਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਨੂੰ ਕਿਤੇ ਸ਼ਾਦੀ ਹਾਲ ਚ ਦੇਖਿਆ ਜੇ ਬਹਿਣਗੇ ਉਸ ਕੁਰਸੀ ਤੇ ਜਿਹੜੀ ਕਲੋਪੀਆਂ ਦੇ ਲਾਗੇ ਪਈ ਹੁੰਦੀ ਵੀ ਜੇ ਤੂੰ ਉੱਠ ਕੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਚਮਚੇ ਨੂੰ ਹੱਥ ਪੈ ਜਾ, ਜਿਹਦੇ ਹੱਥ ਚਮਚਾ ਹੈ ਬਾਕੀ ਮਾਲ ਉਹਦਾ। ਵੇਖਿਆ ਚਮਚਾ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਇਹਨੇ ਇੱਕ ਪਲੇਟ ਫੜ ਕੇ ਦੂਜੀ ਪਲੇਟ ਦੇ ਨਾਲ ਉਹਦੇ ਚ ਪਾਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਖਿੱਚਾ ਤਾਂ ਨਹੀਂ। ਚਿੱਟੇ ਸੂਟ ਪਾਏ ਤੇ ਘਰੋਂ ਬੇਗਮ ਨੇ ਕਹਿ ਕੇ ਭੇਜਿਆ ਸੀ ਸ਼ਰਮ ਕਰੀ, ਲਵੇੜ ਕੇ ਨਾ ਵੀ ਹੌਸਲੇ ਨਾਲ ਤਸੱਲਾ ਨਾਲ ਖਾ ਲੈ। ਇਹ ਆਪ ਤੇ ਹੌਸਲਾ ਕਰਕੇ ਸੀ, ਦੂਜੇ ਨੇ ਫੜ ਕੇ ਪਲੇਟ ਲਾਈ, ਉੱਤੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਥੱਲੇ ਤੱਕ ਲਿਬੜ ਗਿਆ। ਖਲੋ ਕੇ ਖਾਣ ਡਿਆ, ਖੋ ਕੇ ਖਾਣ ਡਿਆ, ਖੱਬੇ ਨਾਲ ਖਾਣ ਡਿਆ, ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਯਾਦ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਇੱਥੋਂ ਚੁੱਕ ਉੱਥੋਂ ਚੁੱਕ, ਆ ਬੋਟੀ ਪਾ ਆਓ ਪਾ। दावत मुहम्मदिया की करेगी, उन्हें तो बहुत पहले दसिया है, तरबियत से ही बदलता है कौमों का मिजाज, वगरना इलम से वो जहल की जहालत नहीं जाती। रुख तरबियत अल मोड़ के बड़ी जंग गई है। जलसे कराते हैं तो जलसे सुनते हैं, इंतजामिया तो लैके उलमा तलक, उलमा तो लैके अवाम तलक सबनों इलम है। लेकिन फिर भी असी कभी खब्बे नाल खा लीदा है, कभी बगैर बिस्मिल्ला तो खा लीदा है, ते कभी बिलखसूस पांच भरावां ने पिज़्ज़ा मंगवाया होवे ते एक नूं काम पै गया, कहंदा मैं आके खा लेना। सब तो छोटा पीस जिहड़ा रखिया होएगा ना, ओहदे लई रखिया होना जिहड़ा कोल होए, या वो भी खा के ते कहना ओ यार बस तूं है नहीं से ते सुत्तियां दे तैनूं पता फिर कट्टे ही हुंदे। ये सिर्फ मां जिहड़ा हिस्सा बहुता रखदी जे, जिहड़ा नहीं है ਉਹਦੇ ਲਈ ਬਹੁਤਾ ਰੱਖ। ਇਹ ਸਿਰफ ਪਿਓ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦਾ, ਬਾਕੀਆਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੇ ਵੀਰਿਓ, ਉਮਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਜੇ ਦਾਵਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਸੁਣ ਕੇ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਇੱਥੇ ਮਸੀਤੇ ਛੱਡ ਗਏ ਹੋ, ਅੱਜ ਕੋਈ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਪੱਲੇ ਬੰਨ ਕੇ ਵੀ ਲੈ ਜਾਓ। ਇਸ ਲਈ ਮੈਂ ਮੁੱਢ ਪੰਜਾਬੀ ਤੋਂ ਬੰਨਿਆ, ਮੈਨੂੰ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਕੇਲਿਆਂ ਤੋਂ ਸ਼ੱਕ ਪਿਆ ਸੀ ਵੀ ਸ਼ਾਇਦ उर्दू वाले केले ना दिखण। नहीं समझे जी। आगाज करते हैं। इज्तिमाई मसला सुना कि झूठ नहीं बोलना। दूसरी गल, मेरे महबूब ने फरमाया गाली नहीं दे। एक सहाबी है, मजलिस में आया है, कहा महबूब कोई दरस दे दो। आपने कहा गाली नहीं निकालनी। जिंदगी च लिखा कि मरण दम तक इस बंदे ने कभी ना जानवर नूं गाली कढ़ी है, ना डंगर नूं कढ़ी है, ना किसी इंसान नूं कढ़ी है। ते सारे मसलका च बिल इत्तेफाक गाल कढ़ना गुनाह है, फासिक बंदे का काम है। ते जिन्ने इत्थे फासिक बैठे हो हाथ चुको, आपां फासिक ते है नहीं। हुण वो बंदा हाथ चुके जिन्हें जिंदगी च कभी गाल नहीं कढ़ी।
سوچ لو جنہیں زندگی کبھی گال نہیں کٹی. پاجی بندے کی تلاش سے ایک بندہ لگ گیا اگے ٹرو بخانے تھوڑی دیر کو کیمرے کا رخ آتا کر کیونکہ کسی بعد پھر ایمبوش لا کے تو پتا کرنا ہے کہ یہ کٹ ہے کہ نہیں. کہتے ہیں کہ جنہیں کسی کی اصلی زبان کا پتا کرنا ہوئے نا شدید سردی جدو ستا ہوئے نا رضائی چک کے ٹھنڈا پانی برف والا جگ منہ تے سٹو وہ جیڑی بولی بولے گا نا وہ اصلی ہوئے گا. ٹھیک ہے نا. میرے محبوب علیہ الصلوۃ والسلام نے ساری زندگی گالیاں کھائی ہیں، گالی دی نہیں. جے دیتی ہوئے تو مینوں ایک حوالہ دے چھڑو، میں مثال دین لگا. جس قوم کے بڑے کی زبان خراب ہو جائے پھر اس قوم کے جوانوں کی، بیٹوں کی، بیٹیوں کی، بہوؤں کی، ساس کی، سسر کی، داماد کی، پوری عوام کی زبان خراب ہو جاتی. سیاسی پارٹیاں ساری اپنے اپنے گھر ٹھیک نے، پر اگر میں ایک نام لواں مولانا ڈیزل پہنچ گئے کون ہے؟ ہوں میرے نال ٹرو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم دے سب تو بڑے دشمن ابو سفیان سی. ایک حوالہ بخا دو میرے سونے نے کہ وہ نام اٹھا لیا. ایک حوالہ، نام الٹا نہیں لیا، اپنے بڑے سے بڑے دشمن کا بھی. تے جیڑا بندہ اپنے گھر چ اپنے دھی پتر دا بھن بھائی دا یار بیلی دا نام اٹھا لیتا ہے اس تو وڈی گال کوئی نہیں. جے ویل کلی ہو مزہ تلو مزہ بربادی ہے اس بد نصیب کے لیے جن ہاتھ دے اشارے نال کسے دا یا اپنی زبان نال کسے دا نام اٹھا لے، مذاق کیتی ہے، غیبت کیتی ہے، استہزاء کیتا ہے. کون آیا سی؟ کیڑا سی جی گٹیاں چکل کو نہیں جی گٹیاں چکل مطلب لمبو. ٹھیک ہے. یہ کیڑا گھر ہے جس گھر دے وچ نام اٹھے سیدھے نہیں کیتے جاندے؟ کوئی نہ کوئی حساب لایا ہوندا، بی بی سی لندن آ گئی، آپ فلانی آ گئی، او پا آ گیا جی، او آ گیا. یہ کام چلتے ہیں. باقی تو گلاں دیاں گلاں. کیڑا مسلک ہے جہدے مسلک دی کرسی اور ممبر تے بیٹھ کے گال نہیں کڈی جاندی؟ ایک مسلک دے صرف مولوی نہیں کر سکتا. اج کرنا کی ہے کہ جیڑا تہاڈا شعبہ ہے نا اس شعبے دے متعلقہ غلط کام نہیں کرنا. میرا شعبہ ہے دین، میرا شعبہ ہے ویریو سامنے بیٹھا کیمرے دے کے بھا نے جدو ہاتھ چکیا سی نا تو کیمرہ اور پاسے سی. فخر نہیں کرتا، مٹ کے کہنا کہ کوشش کیتی ہے کہ کسی بھی مسلک دے بندے نو ممبر تے بیٹھ کے نبی دی وراثت چ بیٹھ کے گال نہیں کڈنی. گال آئیاں ضرور نے، 26 مسیتاں دے سپیکر میری مسجد ہے تے ہر جمعے گال پئی تے لوکاں نے آ کے دسیا پروفیسر صاحب اجا گال ہے تے اجا گال ہے. اگوں ایک ہی جواب دیتا ہے مینوں تے جی کیا جی؟ میں کہ بھاجی میں لے دیں میں نہیں لکھتا. میرے سونے گال کڈی نا مزمم آخیا کسی نے تو دسن والے نے دسیا کہ تمہیں مزمم کہہ رہے ہیں کہ سونے نے کی جواب دیتا سی کی آخیا سی؟ وہ یار کسی اور کو کہتے ہونے نے میرا نام میری ماں نے محمد رکھا صلی اللہ علیہ وسلم. اتنا جگر اتنا حوصلہ چاہیے. ایک اور چیز، اسلام نے بدلہ لین کی اجازت ضرور دیتی ہے مگر میرے سونے نے بدلہ لیا نہیں. یہ بھی کوئی اختلافی مسئلہ ہے. تے اسی جب تک ایک مولوی تقریر کر گیا نا پنڈ چ اگلی دفعہ وہ تو ود کے نہ سدیے بھاجی مزہ ہی نہیں ہوتا. میں ایک دفعہ ایک پنڈ گیا تو پتہ لگا مولانا ٹوکا تشریف لیا. پنڈ والے نے کہا جی اسی ہوں جواب دینا ہے. میں کہا چلو یار اپنا حساب لا گیا اللہ کی سپرد پھر کی ہوا؟ نہیں جی پھر نک نہیں رہتا. میں کہا کنوں سدنا جی؟ کہتے جی اسی مولانا قصروری صاحب سے.
ਇਹ ਉਹ ਆਏ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਹੁਣ ਅਸੀਂ ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਸੱਦਣਾ। ਇਦਾਂ ਕਰਦਿਆਂ ਬਦਲੇ 'ਚ ਬਦਲਾ, ਆਦਲੇ 'ਚ ਬਦਲਾ, ਸੈਟਅਪ ਤੋੜਦਾ ਰਿਹਾ। ਤੇ ਯਾਰ 26 ਮਸੀਤਾਂ ਦੇ ਸਪੀਕਰਾਂ ਦੇ 8-8 ਸਪੀਕਰਾਂ ਦੇ ਮੂੰਹ ਇੱਕ ਪਾਸੇ ਹੋਣ, ਤੇ ਮੈਂ ਉੱਪਰ ਵਾਲਾ ਸਪੀਕਰ ਸਿਰਫ ਇਸ ਲਈ ਬੰਦ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਦਾਵਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਜਵਾਬ 'ਚ ਗਾਲ ਦੇਣ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ, ਜਿਹਨੇ ਸੁਣਨਾ ਅੰਦਰ ਆ ਕਰ। ਤੇ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਅੱਲਾਹ ਦਾ ਕਿ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਅੱਜ ਤੱਕ ਗਾਲ ਨਹੀਂ ਕੱਢੀ। ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕੱਢੀ? کہ میرے سونے تے پتھر پے تے فرشتے آئے نے، جناب اجازت دا وہ پہاڑا چ پی کے رکھ دئیے تے سونے لو صاف کر کے نا جدو ہوش آئی پانی دا گھٹ لایا تے اتنا چولی چک کے بہ گئے، کہنے لگے اللہ یہ وڈ کے نے، انہاں سرداراں نوں میرا پتہ نہیں سی، میں تے انہاں نوں جنت لے لینا آیا سا، جی انہاں دے نصیب چ نہیں نہ تے انہاں دی اگلی نسل کو ہدایت دے دے۔ اللہم اہد قومی فانہم لا یعلمون۔ اللہ انہاں نوں اصل چ میرا پتہ نہیں لگا، جدوں پتہ لگ گیا پھر میرے ہو جائے۔ میں 1994 اکتوبر چ جدے اتریا، مکے جا رہا تے گڈی پورا 200 میٹر کھچ رہی، موٹر وے سپیڈ پوری ہے، نوجوان ڈرائیور ہے تے میں نے پوچھا میں نے ائی ارض اللہ انت، نوجوان کیڑی زمین تو آیا، اللہ دی کیڑی زمین نال تعلق ہے تیرا؟ میں دسیا پاکستانی۔ پھر اگلا ہوں میرا سی، میں پوچھا کہ تم کتھوں؟ میں پوچھا تم کیڑے علاقے چوں؟ تے کہنے لگا میں طائف چوں آنا، میں طائف۔ میں ایویں بیٹھا سی، میں نال ہی گھوم گیا کیونکہ ادھر ڈرائیور کھبے پاسے بیٹھا، میں نال ہی گھومیا۔ میں کیا طائف جنہاں نے میرے سونے نوں پتھر مارے سی، لو لوان کیتا سی، 200 کی سپیڈ تے اس نوجوان نے سٹیئرنگ چھڈ دیتا تے دوویں ہاتھ چک کے کہندا لا واللہ ما کنت، نہیں وہ رب دی قسم ہو میں نہیں سا، وہ میرے وڈے ہونے نے، وڈیرے ہونے نے، میں تے انہاں نوں منن والےاں چوں ہاں۔ آج دعوت محمدیہ تے آج سیرت محمدیہ، آج میرے پیغمبر دا حوصلہ تے صبر، اسی جب تک دوسرے مسلک دا بی نہ مکائیے سکون ہی نہیں آتا۔ ادا نہیں جے دعوتاں پھیل گئی، اتفاقی دعوت تے اسی عمل نہیں کر سکے، جھوٹ نہیں بولنا اتفاقی دعوت ہے، گال نہیں کڈنی اتفاقی دعوت ہے۔ تیسری چیز سونے نے کہا ہے، منافق بندے دی تیجی بڑی نشانی ہے کہ وعدہ کر کے وعدہ خلافی کر جاتا ہے۔ منافق دی تیسری، پہلی دلیل کہ بولے گا تو جھوٹ بولو، دوسری گال کرو، تیسری وعدہ خلاف۔ پاجی ہوں تے ہاتھ ہونے چاہیے نا کنے سارے، بلکہ کوئی ہاتھ تھلے نہ رہے۔ جن نے اج تک کدی وعدہ خلافی نہیں کی تھی وہ ہاتھ چکے مسیح نہا کے تو دھو کے بیٹھے ہو، سوچ لو ٹھیک ہے 4 ہاتھ ہو گئے، 1 سی 2 سی 3 4 اور بھی ہون گے، لیکن ویسے شرما رہے ہیں۔ آپ بھاجی وعدہ تے بڑے کمال کیتے ہیں۔ جدوں شادی شدہ بندہ ہاتھ چکو جنہیں وعدہ خلافی نہیں کی، سوچ لو قبول ہے سب تو بڑا وعدہ سی۔ یہ جنہوں نے ہاتھ چکے نے، میں باجیاں کو پوچھ لوا نا جا کے کہنا انہیں کدی کوئی وعدہ میرا پورا کیتا ہی ٹھیک ہے۔ اصل گواہی ہوتی ہے بیگم دی۔ میرے سونے دیا بیگماں نے جہڑیاں گواہیاں دتیاں سی نا، انہاں چوں ایک یہ بھی گواہی سی۔ پوچھن والے نے پوچھیا سونے کداں لیندے نے گھر تے، اگوں جواب آیا کانا کھولو کھول قرآن، قرآن دی جیڑی آیت پڑھنی وہ پڑھ، جیڑا آکھیا نے، جیڑا کہا نے، جیڑا بولیا نے، وہ تولیا نے، پورا تول ہے، تول چ کمی کوئی نہیں، جو کہندے نے وہ کردے نے۔ بھاجی تسی اس ٹائم میرے گھر ٹر جاؤ نا، میرے گھر تے جا کے میری بیگم نوں کتے پوچھ لو، وہ کتے منہ ملازم تے کتے کوئی تعریف کردا تے کردا، نہیں تے وعدے دا کتے نہ کتے تے خلافی ہونی ہے نا جی۔ تے پھر کدا ہاتھ چکیا جائے؟ ہن چکو سارے۔ نہیں یہ تواڈے ہلوں ہے نا، تے ہن پھر رکھ رکھا والا بھاجی سچی گل ہے، ساری زندگی جذباتی تقریراں کیتیاں تے بڑیاں گج بج کے کیتیاں تے قوم نے کہا جی بلے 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 پروفیسر جی اج کمال کر گیا ہے، تے جدن بھی ایداں دی کیتی ہے ادن حال ہی کوئی نہیں، نہ تہاڈا نہ میرا، سارے ہی مریض۔
आओ मिसाल सुनो, मैं फैसलाबाद च सी, लाहौर फैसलाबाद झंग बाजार च मैं जिंदगी का पहला जुमा लेट पढ़िया। दिल किया कि जुमा किते होर पढ़ लूँ, अज मैं मदारी वेखनी वेखन टुर गए। झंग बाजार से जो बढ़िया ना तो दूरों एक आवाज आउन डई सी। आवाज जरा गौर करियो, तुहाडे वालों मेरे ख्याल डोरू सददे कि डमरू। उन्हें ना बजाया त्रड़, बड़े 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 त्रड़। जो सट पई ना अपने कईयां नूं, मेरे वर्गे बच्चे काके मुंडे टोर के थे। असीं वेखण लग पे, एक न्योला बन्निया सी, एक पटारी सी, कहंदा सी लो जी अज सप ते न्योले दी लड़ाई होगी। त्रड़ बड़े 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 त्रड़। इन्नी देर को दो बाबे आ गए, दो चाचे आ गए, दो ताए आ गए, दायरा बनता गया। मैं तनहा ही चला था, जानबे मंजिल लोग मिलते गए, कारवां बनता गया। उन्हें क्या हो, काके बच्चे थले बह गए। वड्डियां ने कहा भी तुसीं भी आ, जेड़े नाल नाल पहले रहो ने ना लाइनां ही नाल ही कहता सज्जा पैर नहीं जे लाउणा, जो नुकसान हो गया मैं जिम्मेदार नहीं, बन लिया। फिर कहता कि दिन जुम्मे का है, मेरे मुर्शिदा ने कहा कि जुम्मे वाले दिन किसी तू पैसे नहीं लैने। उन्हें 5-10 बीमारियां दसियां तो बड़ियां खौफनाक दसियां, तो कह लगा कि मेरे को ना गेड़ के 7 कुड़ियां ने, 7 बंदियां मैं दवाई देनी है। जो मजमा है ना, इन्ना मजमा वो को अद्धा कैंसिया तो 7 बंदियां मिलनी है। तो जेड़ा बंदा सही मानिया च बीमार है वो हाथ चुके, बाकी बंदा हाथ ना चुके। देनी तो मैं 7 सानू पता भी नहीं सी बीमारी की दसन दिया, की होंदी है की नहीं होंदी। असीं भी हत्थ कर लिया कि मुफ्त लकड़ी चलो देखा। वो भुल गए कि सप ते न्योले ने लड़ना अपनी पै। मैं भी हत्थ अगे किया, उन्हें फिर किया हो हत्थ थले कर लो चंगे हो गए। जिवें फिर भी भाइयों ने चुके, मैं भी फिर चुक लिया। फिर उन्हें ना बड़ी सारी गाल कढ़ी ते कहंदा ओए मैं आखिरी दफा कह दिया, कोई हराम का माल नहीं, मुफ्त देना है, पैसे लगते हैं। मुर्शिदा ने कहा है 7 मैनू देना है। ते जेड़े बीमार ने ना सिर्फ वो हथ खड़ा करन, जेड़े बीमार नहीं दूजे का हक ना मारन। खैर काकियां तो सानू कह के वड्डियां ने आखे तुहानू किवें हथ ले दो, असीं कर लिया। वड्डियां दे हथ फिर इत्थे उन्हें फिर एडा कढ़िया फक्कड़, मैं कढ़ नहीं सकता। नाल ही उन्हें कहा तुसीं हुण बीमार जे हुण किसी ने हथ थले कीता ते ओ रखो इत्थे सज्जा हथ ते खब्बा पाओ जेब च, ते जिन्ने है बाहर कढो। मैं मुफ्त दे के थोड़ी जानी है, मैं घर बुढ़ी को चित्र खाने ने। मुर्शिदा ने कहा मुफ्त नहीं, तो जो बड़ा मुर्शिदा का मुर्शिद बैठा उन्हें क्या कुछ लैके आए नहीं, मैं चित्र नहीं खाने। अच्छा मेरे को 7 कुड़ियां नहीं जी, जिन्ने बंदे ने कितनी दवाई है मेरे को हाथ पाओ जेब च जरा, मुफ्त नहीं बनी, पैसे लगे। हुण वेखण भी की करी, उन्हें कढ़ाए पैसे, क्या कढ़ो तो थले रखो। जेड़ा उहदा मुंडा बजूरा सी उन्होंने क्या चुक पैसे, उन्हें पैसे चुके, उन्होंने तलियां ते उन्हें कुड़ी रखी। कुड़ियां घर जाके यार ने खोलियां, तो किसी स्वाह, तो किसी मिट्टी, तो किसी खुश। हाँ जी, कहने का मकसद ये है कि ये मदारी की पटारी कितों तक चलती रहेगी। जलसे सुने, दावतां खादियां, सीरतें सुनी, हर रात सीरत कॉन्फ्रेंस हुई, मगर सीरत नजर नहीं आउण दी कि मेरे सोहणिया ने तो कदी वादा खिलाफी नहीं की थी। ये वादा करके 7 कुड़ियां का दे गया 200 कुड़ियां, वेच गया अपना माल। ये तो मेरी जुबान की तेजी है ना कि मैं किन्नी जुबान तेज चला जावा, तो केड़ा जीत जाए तो केड़ा हार जाए। 2 बंदे आए, एक बहुता बोलिया, एक थोड़ा बोलिया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा जो बंदा जुबान की तेजी से जज के सामने आके बात बना जाए और हक पे ना हो, फिर किसी का हक ले जाए और जज फैसला करके मैं खुद उसके नाम लिख दूं कि ये जमीन तेरी है क्योंकि तूने दलीलें बड़ी मजबूत दी है, और दूसरे का वकील कमजोर हो या वो ना दे सके, मैं मुहम्मद भी साइन करके उन्हें चीज दे देवा ना, वो हक लैके नहीं जा रहा, ये जहन्नम दे अग दे अंगारे लैके जा रहा।
भाजी इदां किन्नियां अदालतां ने ते किन्ने कोर्ट ने ते किन्नियां कचहरियां ने जिहड़े साडे हक च फैसला देंदे ने ते असीं आण के बड़े मान त्राण नाल कहीदा लै भी लै के विखाए आप दसन दिया हुंदा ना कि तू गलत है, होर कोई कहे तो भावें ना कहे। कदी ज़मीर की अदालत च भी फैसला रख के सस ने नूह नूह सस ने नंद ने भाभी नूं, भाभी ने नंद नूं, भाई ने भाई नूं, चाचे तायां च बाबियां च रिश्तेदारां च हमसाए च अमीर गरीब का फर्क छड्ड के असीं कदी ये क्या होवे कि नहीं यार सच्चा है। आओ इत्थे भी मिसाल लईए। सोहणिया ने कहा सी कूलू कौलन सदीदा, ये दावत होती है कि जो भी कहना ना उन्नी एक गल कहनी। एक हुंदा सच, एक हुंदा रंग भरना। रंग भरना, रंग भरन के तरीके देखो। खबर देनी है, मैं एक वीरे नूं पुछया, मैं लाहौरों जाण दिया सा फैसलाबाद ते मीह ना एवें किण जी हुई ते गड्डी गट वाले फैसलाबाद ना थल्ले तिलक के स्लिप होकर चली गई। उत्थे सड़क पे एक नौजवान खड़ा सी दरम्यान च, तो मैं शीशा थल्ले करके पूछा, मैं क्या मेरे की होया है? कोई दो भौजी लाशां लाशां। मैं गड्डी साइड ते लाई, मैं उतर के थल्ले गया तो उन्होंने पूछा, कहते जी अल्लाह का शुक्र है बस थल्ले स्लिप हो गए, बाकी कोई मसला नहीं है, सट फेट नहीं लगी। उन्हें की दसिया सनसनी पाक भौजी लाशां अंदाज साडे मीडिया का अंदाज तुसीं वेखो, उत्थे जाके पता करो तो गली च पता ही नहीं हुंदा होया की। मगर सनसनी ऐसी, हम बाहर के मुल्क होते थे तो यूं लगता था जैसे पाकिस्तान में गली गली में आग लगी हुई है, चारों तरफ फैल गए हंगामे हैं। इससे भी पूरी दुनिया पाकिस्तान तो डरिए रहंदे कि असीं इत्थे दिन रात फिरी दा अल्लाह दा शुक्र एडा रौला कोई नहीं। की ख्याल है? ये सनसनी घर च भी चलती है। खबर देन लग्या किदा एक ना फोन कर दिया, बूहे के बाहर खलो गए, कहता भा तेन दुकानदारी की पई है, मिनट ला, मोटरसाइकिल कढ़ जल्दी आ जा, एक घर तेरे आने तो पहले लाशां डिग पैणगियां। होया की सी? मां ते किते बहू सस बहू आपस च माड़ा जिहा बोले सी, इन्हें बाहर है नहीं भरा जड़ा ना ता चाड़ दिता, वो घर आण के इदा नहीं करीदा, ये तेरे नबी का अंदाज नहीं। दूसरा तरीका, मैं फैसलाबादों लाहौर आण दिया ते शेखूपुरे तो पहले एक खारियां वाला गालिबान इदां दा है, उत्थे राजालियां दी गड्डी लगी है ते तबाही फिरी है। तो मैं शीशा थले करके फुटपाथ से जो रश खड़ा से उन्होंने जो मुंडे ने पूछा, मैं वीरे की होया? कहता भाजी कुछ नहीं होया, जाओ बस एवं गड्डी माड़ी मोटी लग गई है। मैं गड्डी साइड से ला के पता किया तो 18 बंदे मर चुके। ये भी एक अंदाज है, होया ही कुछ नहीं। पर्दे पाने, हकीकत ना दसनी, जाओ घरां दे विच। आयत निकाह में से एक आयत ये भी है, वकूलू कौलन सदीदा, गल उन्नी के करया करो ते उन्ने के हिसाब दी करया करो जिन्नी को होवे, बहुते रंग ना भरया, ना रंग फिक्का रखो ते ना रंग बहुता गाढ़ा करो। ते माशाअल्लाह मेरा हमसाया दो घर छड्ड के पहले मेरे नाल रहिंदा सी, किराए ते 17-18 मकान बदले ने, अल्लाह ने हमसाया बहुत दिते। एक दिन आया लाइब्रेरी जी, कहता प्रोफैसर साहब सीधा साधा जिहा बंदा सी, कोई एडा बहुता तेज नहीं सी, कहता जदों दा विआह कीता ना औखा हो गया। मैं कहा जी हुक्म? कहता मेरी अम्मी दी ते मेरी बेगम दी ते मेरी भैन दी लड़ाई ही कोई वजीफा दसो। मैं क्या वजू करके आया, बेसन से गया वजू करके आया। मैं क्या सच्ची दसी, झूठ ना बोली, बेगम की कली सैड लवे चंगी गल नहीं। तेरा की अंदाजा है कि दो तिना दे विचों मुढ़ कौन बनता है? कहता जी जे वजू करा के पूछा जाए तो मैं सच्ची दसा, मुढ़ मैनू लगता बनती भैन है, चुकती हो अम्मा वड्डी है, फिर वो शुरू हो जाती है घोड़िया मेरी गल को भी नहीं जाता। मैं क्या चाहता करके घर कैमरे ला दे, कहता मैं कैमरे नहीं ला सकता। मैं क्या कोई कैमरे वाला मोबाइल लैके बेगम को दे दे, उन्होंने तू नहीं बोलना तो जो है रिकॉर्ड करनी, आप बह के हिसाब ला सकता। कहता जी मेरी वो भी हिम्मत नहीं। मैं सिम कट के अपना मोबाइल पढ़ाया, मैं 2-4 दिन रिकॉर्डिंग कर फिर आप हिसाब लाने, क्योंकि अल्लाह साल करूँ 3 दिन असीं लगातार रिकॉर्डिंग सुनते रहे, चौथे दिन की रिकॉर्डिंग सुनो।
ਮਾਂ ਨੇ ਧੀ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਕੰਮ ਚੱਕਿਆ। ਇਹ ਕਿਚਨ 'ਚ ਖੜੀ ਹੋਈ ਨੇ ਨਾ ਇਦਾਂ ਲੀੜੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਦੀ ਮੋਬਾਈਲ 'ਚੋਂ ਤਸਵੀਰਾਂ ਬਣਾਉਣੀਆਂ, ਮੂਵੀ ਬਣਾਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਤੇ ਉਹ ਭੈਣ ਦੀ ਨਾ ਨਜ਼ਰ ਪੈ ਗਈ ਤੇ ਆਵਾਜ਼ ਦਿੱਤੀ, ਬੇਬੇ ਇਹ ਬੇਬੇ ਇਹਦਾ ਲੀੜਾ ਇਹਦਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕੁਛ ਬਣਾਉਣ ਲਈ। ਨਾਲ ਹੀ ਮਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਿਰ ਤੇ ਸੀ ਕੱਪੜਾ ਲਿਆ, ਸਿੱਧੀ ਹੋ ਗਈ ਕਿ ਇਹ ਆਹ ਤੇ ਬਗਾਨੀਆਂ ਧੀਆਂ ਨੇ, ਬਗਾਨਾ ਮਾਲ ਹੈ। ਅਸਲ ਤੇ ਉਹ ਧੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਘਰ ਆ ਜਾਣ ਤੇ ਉਸ ਟਾਈਮ ਵਰਗਾ ਟਾਈਮ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਹੱਸ ਖੇਡ ਕੇ ਲੰਘ ਜਾਏ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਕੰਮ ਸਿੱਧਾ ਹੋ ਗਿਆ। 2 ਦਿਨ ਜਿਹੜੀ ਉੱਛਲ ਕੇ ਪੈਣ ਨਹੀਂ ਸੀ ਤੇ ਜੋ ਮੂੰਹ ਚਾਹੁੰਦਾ ਸੀ ਉਹ ਤੋਲਦੀ ਸੀ। ਕੂਲੂ ਕੌਲਨ ਸਦੀਦਾ। ਖੈਰ ਕੁਛ ਵਕਤ ਲੰਘਿਆ, ਅੱਲਾ ਦੀ ਸ਼ੁਕਰ। ਇੱਕ ਦਿਨ ਫਿਰ ਆਇਆ ਤੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਆ ਸੱਟ ਲੱਗੀ ਲੱਕ 'ਚ, ਕਹਿੰਦਾ ਲੱਕ ਸਿੱਧਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤੇ ਮੈਂ ਅੱਜ ਘਰ ਨਹੀਂ ਸੌਣਾ, ਮੈਨੂੰ ਇੱਥੇ ਕਿਤੇ ਬਿਸਤਰਾ ਲਿਆ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੋਇਆ ਕੀ ਹੈ? ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਡੇਲੀ ਘਰ ਆਉਣਾ, 2 ਸ਼ਾਪਰ ਭਰ ਕੇ ਲਿਆਉਣਾ, ਅੰਮੀ ਬੂਹੇ ਤੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮੰਜੀ ਤੇ ਮੈਂ ਮਾਂ ਨੂੰ ਦੇਣਾ ਤੇ ਮਾਂ ਜੀ ਲੈ ਲਓ ਤੇ ਮਾਂ ਮੈਨੂੰ 100 ਪਿਆਰ ਕਰਕੇ ਤੇ ਫਿਰ ਤੋੜਦੀ ਹੈ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਅੱਜ ਸ਼ਾਪਰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ। ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਬੂਹਾ ਖੜਕਾਉਂਦਾ ਰਿਹਾ, ਬੂਹਾ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਖੋਲਿਆ ਤੇ ਖੁੱਲਿਆ ਹੀ ਤੇ ਮਾਂ ਅੱਗੇ ਸਿਰ ਕੀਤਾ ਪਿਆਰ ਦੇਣ ਲਈ ਤੇ ਸਿਰ ਤੇ ਪਿਆਰ ਦੇਣ ਦੀ ਬਜਾਏ ਪੈਰ ਮਾਰਿਆ ਸੀ ਲੱਤ ਤੇ ਪਿੱਛੇ ਖੂਰਾ ਸੀ, ਮੈਂ ਖੂਰੇ 'ਚ ਡਿੱਗਾ ਤੇ ਪਿੱਛੇ ਮੇਰੀ ਕਮਰ ਤੇ ਸੱਟ ਲੱਗੀ ਹੈ। ਚੰਗਾ ਭਲਾ ਛਿਲਿਆ ਗਿਆ, ਕੇਲੇ ਕਿਤੇ ਤੇ ਸੇਬ ਕਿਤੇ ਤੇ ਅਮਰੂਦ ਕਿਤੇ ਤੇ ਮੈਂ ਉੱਠਿਆ ਤੇ ਮਾਂ ਮੇਰੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਇਹ ਉਹਨੂੰ ਦੇ। ਉਹ ਲਫ਼ਜ਼ ਮੈਂ ਨਹੀਂ ਬੋਲ ਸਕਦਾ, ਮਸੀਤੇ ਬੈਠਾ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਆਪਣੀ ਉਸ ਮਾਂ ਨੂੰ ਦੇ ਜਿਹੜੀ ਉਹ ਹੀ। ਅੱਗੇ ਵੀ ਲਫ਼ਜ਼ ਕੁਛ ਸੰਗ ਭਰਾ। ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਐਡਾ ਸਿੱਧਾ ਤੇ ਫਰਮਾ ਬਰਦਾਰ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੱਲ ਮਾਂ ਨੇ ਲੱਤ ਮਾਰੀ ਹੈ। ਵਡੇਰੇ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਮਾਂ ਪਿਓ ਦੀਆਂ ਗਾਲਾਂ ਤੇ ਘਿਓ ਦੀਆਂ ਨਾਲਾਂ। ਚਲੋ ਅੱਲਾ ਕਰੂ ਕੋਈ ਰੀੜ ਦੀ ਹੱਡੀ ਦਾ ਇਹ ਕੋਈ ਜਿਹੜਾ ਖੂਨ ਨਿਕਲਣ ਡਿਆ ਇਹ ਉਹ ਹੋਏਗਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਹਕੀਮ ਨਹੀਂ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਹਜਾਮਾ ਕਰਦੇ। ਚਲੋ ਅੱਲਾ ਨੇ ਉਹ ਕਰਾ ਦਿੱਤਾ ਮਾਂ ਦਾ ਹਜਾਮਾ। ਤੇ ਮੈਂ ਉਹ ਛਾਪਰ 'ਚ ਪਾ ਕੇ ਨਾ ਪਾਟੇ ਪੂਟੇ ਤੇ ਫਿਰ ਬੇਗਮ ਨੂੰ ਦੇਣ ਨੂੰ ਤੁਰਿਆ ਤੇ ਪਿੱਛੇ ਮਾਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈ ਨਾਲ ਹੀ। ਹਾਰੇ ਪੁੱਥੀ ਕਪੁੱਤ ਹੋ ਗਏ, ਹਾਏ ਪੁੱਥੀ ਕਪੁੱਤ ਹੋ ਗਏ, ਸੱਚ ਕਹਿੰਦੇ ਥੇ ਬੜੇ। ਜਾਤ ਹੋਵੇ ਕਬੂਤਰ ਦੀ ਤਾਂ ਇੱਲ ਫੜੇ ਕਿਉਂ, ਤਵਾ ਹੋਵੇ ਮੋਟਾ ਤਾਂ ਰੋਟੀ ਸੜੇ ਕਿਉਂ, ਨੰਬਰਦਾਰ ਹੋਵੇ ਚੰਗਾ ਤੇ ਪਿੰਡ 'ਚ ਪੁਲਿਸ ਕਿਉਂ। ਨੰਬਰਦਾਰ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਨੰਬਰਦਾਰ ਹੋਵੇ ਚੰਗਾ ਤੇ ਪਿੰਡ 'ਚ ਪੁਲਿਸ ਬੜੇ ਕਿਉਂ। ਹਾਂ ਹੈ ਪੁੱਤਰ ਹੋਵੇ ਚੰਗਾ ਤਾਂ ਨੌ ਲੜੇ ਕਿਉਂ, ਹੈ ਪੁੱਤੀ ਕਪੁੱਤ ਹੋ ਗਏ, ਪੁੱਤੀ ਕਪੁੱਤ ਹੋ ਗਏ, ਪੁੱਤੀ। ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਇਹ ਕੀ ਤਮਾਸ਼ਾ ਲੱਗ ਗਿਆ ਭਾਈ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਜੀਤ ਗਿਆ ਡਰਾਮੇਬਾਜ਼ੀ 'ਚ, ਗੱਲ ਬਣਾਉਣ 'ਚ, ਕੰਮ ਚੁੱਕਣ 'ਚ, ਉਹ ਸਰਦਾਰ ਤੇ ਉਹ ਸੁਲਤਾਨ। ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਮੈਂ ਬੇਗਮ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਿਹਾ ਇਹਦਾ ਤੂੰ ਲੈ ਤੇ ਮੈਨੂੰ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕੁੱਤੀ ਆ ਬੂਹੇ ਅੱਗੇ ਬੰਨੀ ਨਾ ਭੌਂਕਣ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਦੇ। ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਮੈਂ ਘੁੰਮ ਗਿਆ। ਅਗਰ ਦੋਵੇਂ ਕੂਲੂ ਕੌਲਨ ਸਦੀਦਾ, ਇਹ ਤਾਂ ਬਾਹਰ ਸੀ ਇਹਨੂੰ ਨਹੀਂ ਨਾ ਪਤਾ ਕੀ ਹੋਇਆ। ਹੁਣ ਜੋ ਅੰਦਰ ਤਸਵੀਰ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਕੋਈ ਫੈਸਲਾ ਦੇਣਾ ਨਾ। ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਚੋਂ ਦਲੀਲ 'ਚ ਐਕਟਿੰਗ 'ਚ ਜੀਤ ਗਿਆ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਹੀ ਸੱਚਾ ਮੰਨਣਾ। ਰਸੂਲ ਸੱਲਮ ਖੁਦ ਕਹਿਣ ਦੇ ਨੇ ਜਿਹਨੇ ਬਹੁਤਾ ਬੋਲ ਕੇ ਗੱਲ ਆਪਣੇ ਨਾਲ ਕਰਾ ਲਈ ਜੱਜ ਨੇ ਤਾਂ ਕਰ ਦੇਣੀ। ਅੱਲਾਹ ਆਈਏ ਹਾਲ ਦਾਵਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਕੂਲੂ ਕੌਲਨ ਸਦੀਦਾ। ਅਗਰ ਮਾਂ ਕਹਿੰਦੀ ਕਿ ਪੁੱਤਰ ਬਿਸਮਿल्लाह ਜੀ ਆਇਆ ਨੂੰ ਮੂੰਹ ਹੱਥ ਤੋੜ ਬਹਿ ਰੋਟੀ ਖਾ, ਖਾਣਾ ਛਾਣਾ ਬੇਗਮ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੀ, ਦੋਵੇਂ ਬਹਿ ਜਾਂਦੇ ਤੇ ਮਾਂ ਕਹਿੰਦੀ ਪੁੱਤਰ ਗੱਲ ਸੁਣ, ਅੱਜ ਨਾ ਘਰ 'ਚ ਖੱਟ ਮਿੱਠ ਹੋ ਗਈ ਸੀ, ਮੈਂ ਵੱਡੀ ਉਮਰ ਦੀ ਆ, ਮੇਰੇ ਸ਼ੂਗਰ ਲੋ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, BP ਹਾਈ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤੇ ਅੱਜ ਮੈਂ ਕੋਈ ਗੱਲਾਂ ਕਰ ਬੈਠੀ ਹਾਂ ਤੇ ਸ਼ਾਬਾਤੀ ਰਾਣੀ ਦੇ ਇਹ ਅੱਗੋਂ ਚੁੱਪ ਰਹੀ ਇਹਨੇ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਏਡਾ ਨਹੀਂ ਤੇ ਜਿਹੜੀ ਕੋਈ ਗੱਲ ਹੈ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਜ਼ਿਆਦਤੀ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਤੇ ਚੱਲ ਪੁੱਤਰ ਇਹ ਵੀ ਧੀ ਹੈ ਤੂੰ ਜਾਣ ਦੇ, ਤੂੰ ਵੀ ਪੁੱਤਰ ਜਾਣ ਦੇ ਤੇ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੀ ਦੁਬਾਰਾ ਨਾ ਹੋਵੇ। ਤੇ ਜੇ ਬੰਦਾ ਸੱਚ ਬੋਲ ਦਵੇ ਤੇ ਛੋਟਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਣ ਲੱਗਾ। तो मुंडे को फैसला करने लगे कोई समझती होंगी औलाद इतनी जालिम नहीं होती कि मां बाप को धक्के दे के निकाल दे। और अगर ज्यादती हुई थी बीवी से, कहती सरताज मैं पिछले कर रही हूं मापिया दे लाडली सा कली सा, आ गल्लां मैं नहीं कदी देखियां, मेरे को हो गई जवान खून सी, अम्मी की ज्यादती नहीं मैं बोल बैठी हाँ, मैं माफी मंगनी हाँ। तो मां भी एडी जालिम नहीं जो नौ तलाक दवा देगा। सच बोले तो सही तो बंदे को समझते आवे ना, दिल ठंडा भी होवे तो राजी भी होवे।
کہ انہیں اگر غلطی کیتی ہے, جرم کیتی ہے, زیادتی کیتی ہے, کچھ ہو گیا ہے, منی گیا بھاجی اسی تو اپنا جرم مانتے ہی نہیں, دوجے سارے شیطان نے تے اسی فرشتے, دوجے سارے بھاجی ہالے اتنے ہی آئے نے, اتنے مسیطے نہیں آئے جی. ٹھیک ہے, ہوں توجہ رکھو ذرا میرے حل کرنا کی. یہ دعوت محمدیت کا پہلا اصول جے کہ اج تسلیم کرو کہ اسی فرشتے نہیں تے عورتاں ہوراں نہیں. اس گل کو مننا تے غلطی انساناں کول ہوندی ہے تے جیڑی غلطی ہوے اونوں مننا. یہ ساڈے ابو دی عادت ہے, آدم علیہ السلام دی. شیطان غلطی کر کے آکڑیا سی تے ابو امی نے کی کیا سی, ربنا ظلمنا انفسنا وان لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرین. جاؤ جدے کولو اج تو بعد غلطی ہو جائے نہ کہے کہ غلطی نہیں ہوئی تو میں پورے پاکستان چ ہر بندہ ہی سچا ہے. ایک رام لوٹ لیا سی, ایک سیدھا جان لیا سی. رام گاؤں والا بہتا چوڑا ہے تو لیا کے موٹر سائیکل مارتی تے الٹا اکھاں بھی انہوں کڈن ڈیا جڑا سیدھے پاسوں آن ڈیا. یہ ہوتا ہے کہ نہیں؟ جدو دونوں چ کوئی غلطی نہیں, حادثے سے بڑا حادثہ یہ ہوا لوگ ٹھہرے نہیں. حادثہ دیکھ کر ہر دن لڑائی, ہر دن ہنگامہ, ہر دن حادثہ, ہر دن تویز, ہر دن تاکے, ہر دن جادو, ہر دن ایسے. ایک گھراں چ معاملے کیوں چلن ڈے نے؟ کیونکہ میں زندہ رہا باقی رڑ جان. جیڑے بدلے میرے تو سس نے لائے سی وہ میں اج سارے لینے نے. جدو ذہن یہ بن جائے تو پیچھے کی نہیں لگتا. آؤ پہلے منو کہ میں بھی غلط ہو سکتا تے جتھے میری غلطی ہے میں غلطی مننی ہے. پیو دے اگے آکڑن دی بجائے کہنا ابو جی میری غلطی ہے, ماں دے اگے اکھاں کڈن دی بجائے کہنا ماں جی میری غلطی ہے. تے بھرا بھاویں بڑا ہوے تے چھوٹے دے سامنے غلطی ہو گئی تو بندہ کہہ لے پتر وڈا یار ہو گئی ہے غلطی, میں اپنی غلطی منن ڈیا. تو چھوٹا ایویں نہ بوئے چڑھ جائے بلکہ اتنے تسلیم کرے جی سونے کرتے سے. اتنا جگر پیدا کرو, اتنا حوصلہ پیدا کرو. پھر جی دعوت محمدیہ کا میں نے موضوع کیا سی نماز. تو نمازاں تو بہت پڑھنے ہیں, جڑے نہیں پڑھتے نہیں پڑھتے, جڑے پڑھتے تو بڑا پڑھی جاتے. تو پڑھ کے کہڑے مسیطے ایک دوجے تو راضی بیٹھے ہیں. آ جڑا پہلی سب نماز پڑھتے ہیں متے تو مراد پڑھی میں بڑا جاننا سود کھانا, وہ تو حرام کھانا ہی کھانا سی سود. آ جڑے انداز چ دسیا نا مرے کھوتے کا گوشت کھانا, یہ چلتا سارے. آ جنی لمبی داڑھی ہوں نا مینو یہ بگداڑے کا پتا بس رگڑیا گیا ہوتی تو داڑھی تے چلو شاید بھی ہوگا صاحب, لیکن تو جتنے پہنچے اتنے پہنچ گیا. پنڈ کے تھڑیاں نے بہ کے کہتے ہیں آ فلانی نال خراب ہی, او صرف میرا پیچھے کنڈ والا گھر چنگا ہوتا, باقی سارے پنڈ کے گھر خراب ہے. جناب کبھی انگلی اپنے آپ کی کھولو, میں کتنے غلط ہوں. غلطی کو تسلیم کرنے کی عادت ڈالیں. گھروں میں انشاءاللہ لڑائیاں نہیں رہیں گی. منو تو صحیح تھے میرا جرم, ہوں آؤ اگے ٹریے. اللہ اکبر. آ جڑا مسیت دا امام ہوندا جنا یہ بیچارہ بھی نا مندر دے گھنٹے والا ہی حساب. کدی ہندوؤں کا مندر ویکھیا جی؟ دیکھیا جی؟ جنہیں بھی اندر بڑھنا نا انہیں پہلے گھنٹا بجاؤنا ہے, کھڑکاؤنا ہے. تے امام نے کچھ کیتا ہے یا نہیں کیتا, جدوں بھی کسے نے آنا ہے جی کتے دال نہیں گلتی تو جنوں دوجی دفعہ سالن کوئی نہیں دینا, تو جنوں گھر کوئی پوچھتا نہیں وہ مسیطے آن کے یا امام تے چڑھے گا تو یا مسیت کے بارے. یہ عادت بھی چھڈو, یہ عادت بھی کدھا چھڈنی. آؤ امام کو وہ ویلیو دیں, وہ عزت دیں جو محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے امامت کو دی ہے. انشاءاللہ آپ کو سمجھ آ جائے.
इश्तियाक साजिद साहब जिंदाबाद, नारे तकबीर जिंदाबाद, मुहम्मदिया जिंदाबाद, मसलके अहले हदीस जिंदाबाद, शान मुस्तफा जिंदाबाद, मकाम मुस्तफा जिंदाबाद, रिफाते मुस्तफा जिंदाबाद, नारे तकबीर। माशाल्लाह मेरी सोच और औकात तो वध के नारा मारिया। ये गल की करन दे सर इमाम मस्जिद घर का वडेरा ते इमाम मस्जिद इन्हां विचारिया दो की हालत इको ही होती है। वो सारी जिंदगी कमा कमा के एंड ते औलाद कहती है अब्बा तू साडे लई कीता की, तू साडे लई कल परसों माशाल्लाह वायरल हुई, तुसी भी बड़ी सुनी होनी है। पुत्र ने प्यो नूं कहा अब्बा कीता की साडे लई? कहंदा पुत्र मैं पूरी जिंदगी हिम्मत करके ना तुहानूं कोठा बनाता यार, छत मींह नेरी ठंड गर्मी च बचाउणी। कहंदा अब्बा ये ते डंगर ते जानवर भी बना लेंदे ने, ये किहड़ा कोई एहसान कीता ही सकदा। कहंदा पुत्र ने एक होर काम कीता है, परेशान ना हो, मैनूं पता सी तू उदों छोटा से ते मैनूं पता नहीं मैं किदों मर जाना सी। ये जिहड़ा मैं घर बनाया ना कंधां च ना किते मैं खजाना लुकाया ही, जदों मैं टुर जावां तो पिछों लभ लवी प्यो मरण की देर हुई है तो साई होनी कोठा पुटण शुरू हो गया। एक दीवार पुट ना लग्या, दूजा पुट ना लग्या, तीजी पुट, चौथी पुट, जेब जिसी को देग नपी होनी घड़ा विच सोना ते खजाना होना है। कुछ कह लिया ते माशाअल्लाह एक इट जिहड़ी सी ना पुट्ठी दी बजाय सीधी लगी ते ओहदे विच एक पर्ची ते ओहदे विच लिखिया लै पुत्र मैं क्या बनाया सी ते तू की कीता ही ते चल पुत हुण तू ये दोबारा बना ले। ते कहंदा उदों दी इटां पट्टियां पईयां ने, झुग्गा उजड़िया पिया है। ते सही गल है कोठा बनाउणा बहुत औखा है सोहणिओ, इमाम बनना एडा सौखा नहीं है। जे बनाउण दा एडा सौखा काम है, चाह होए ते अपना एक मुंडा मदरसे पा के देख लो। इमाम बनना तुसी की समझिया कि मंदिर का घंटा जेड़ा आया ते खड़का के ते बजा के ते गल करके टुर जाओ? जी इमाम बनना किड्डा सौखा है। मुंडा पायो, एक महीना दाल पचा जाए ना अल्लाह की कसम किसी मदरसे की, जे पहले दिन ढिड की पीड़ फड़ के ढिड फड़ के टुरिया ना आवे ते अब्बा अब्बा करदा ना आवे, बां ना होवे ते सिर ते बां ना होवे, पता है 1000 घर दे विचों किते एक बच्चा निकलदा जे कि मैं बहुत सोच समझ के गया है, नहीं तो इस तो भी कम लगे। एक बच्चा 8 साल 7 साल 6 साल केड़ियां मुसीबतां ने जिहड़ियां मदरसियां च नहीं गुजरदियां, किते मां प्यो तो बगैर एक रात रह के ते किन्ने किन्ने जिंदगी के साल हॉस्टलां च लंघ जाते ते फिर जाके किते हिम्मत पैंदी हो ते आण के मुसल्ले ते खलोंदा ही ते तू करना ही गल्लां। मेरे सोहणिया ने जिन्नी इज्जत इनू दी वक्त ते किसी हुक्मरान को भी नहीं दी। घड़ी देख के 9:38 हो गए ने, जमात कलोनी सी 30 ते 8 मिनट हो गए, आया ही नहीं। दूजा कहता इन्हें रोज का वतीरा फड़िया, तीसरा कहता बुढ़ी को उठण को दिल ही नहीं करता, चौथा कहता पता करिया जिन्हें वजू भी किया या उदा ही खलो गया। जिन्हें चिट्टियां दाड़ियां वाले बड़े बाबे ने ना, जिमें जिमें बड़े होंगे ने अरश से इन्हों की इज्जत बढ़ती है तो दुनिया च घटती जाती है, जुबान घटाती है। इज्जतदार बाबे बनो, सबर वाले। अल्लाह ने 2 कान ऐसे लिए दिते ने कि सुनो ज्यादा, तो जुबान एक इसलिए दी है कि बोलो थोड़ा। बिला वजह बोली जाना ये इज्जत नहीं। मेरे पैगंबर के सहाबा दिन भर हल चलाते, ऊँटों पे पानी उठाते, दूर दराज लेके जाते, खेती बाड़ी करते, बकरियां चलाते। ईशा पढ़ने लिए जो मसीते होंगे ना तो टाइम से आन के बह के वुजू करके नमाज रकातां पढ़ के ते सारा दिन दे थके ते अखां बंद ते कदी झूटे आने ते कदी इदां ते कदी इत्थे ते कदी खराटे ते कदी
ਝਟਕੇ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਸਿੱਧੇ ਹੋਣਾ। ਪਰ ਇੱਕ ਵੀ ਸਿਆਣੀ ਨੂੰ ਇੰਨੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੋਈ ਕਿ ਉੱਠ ਕੇ ਕਹਿਣ ਅੱਲਾ ਦੇ ਹਜ਼ੂਰ ਸਾਰਾ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਵਿਹਲੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ, ਘਰ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਹੋ, 11-12 ਤੁਹਾਡੀਆਂ ਬੀਵੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਕੰਮਕਾਰ ਵਾਲੇ ਬੰਦੇ ਹਾਂ, ਚਲੋ ਨਮਾਜ਼ ਤੇ ਟਾਈਮ ਤੇ ਪੜ੍ਹਾ ਦਿਆ ਕਰੋ, ਤੁਸੀਂ ਬਹਿ ਰਹਿੰਦੇ। ਇੱਕ ਹਵਾਲਾ ਦੇ ਦਿਓ ਪੂਰੀ ਤਾਰੀਖ ਇੱਕ ਸਿਹਾਬੀ ਦਾ, ਮੇਰੇ महबूब ਦਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ, ਸਿਰਫ ਪਰਦਾ ਸੀ। ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਜੁਰਤ ਕੀਤੀ ਹੋਵੇ, मेरे महबूब ने क्या, अगर मैं अपनी उम्मत मुशक्कत ना समझता तो मैं ईशा और लेट कर देता। ये बहते रहे, वेट करते रहे, इंतजार करते रहे, जिदों सोने पर्दा चुकते सी तो फिर हजरत बिलाल उठ के इकामत नहीं सी कहते भी वेख्या इमाम ने, आप खुद कहते सी या बिलाल कुम फअरिहना बिस्सलाह, बिलाल इकामत कह तो फिर वो कहते सी। साढ़े वालों नहीं टाइम वाले होया नहीं, सूई ते सूई चढ़ी नहीं तो मुसल्ले ते चढ़ के खलो गया, आया नहीं यार वो कितने गए, ट्यूशन पढ़ाने गया, आहो ये तो कारोबार ही नहीं होता, ये आ ही नहीं जाता, आओ ही नहीं जाता। अल्लाह के लिए इसको इज्जत दे, वगरना तेरी सोसाइटी में इज्जत कोई नहीं है। यही मसीह ते जिन्नी मर्जी आली शान बना, अगर इमाम ना हो आन के नमाज पढ़, तेन सिर्फ एक नमाज का सवाब लभना, सिर्फ एक। जे ये किसी मां का लाल 8 साल मदरसे च पढ़ के आया, मुसल्ले ते खलो गया ना, तो रब ने तेरी उस एक नमाज को 27 के बराबर कर देना। ये वैल्यू इमाम दी, ये एहतराम इज्जत दा, जिस नबी ने कहा था इन्ना सलाता कानत अलल मोमिनीना किताबन मौकूता, ये ਅਸੀਂ नमाज ਨੂੰ टाइम ਤੇ फर्ज ਕੀਤਾ है, उस नबी ने दसिया कि टाइम तो वध के इज्जत कारी ते इमाम ते खतीब दी। ये ਤੁਹਾਡੇ ਇਲਾਕੇ 'ਚ ਕੀ ਆ ਇਮਾਮਾਂ ਨਾਲ, ਮੇਰੇ ਵੱਲ ਤਵੱਜੋ ਕਰੋ। ਇਹ ਗੱਲ-ਗੱਲ ਤੇ ਫੱਕੀ ਦੇਣਾ, ਨੁਸਖੇ ਦੇਣਾ, ਗੱਲਾਂ ਕਰਨਾ, ਤੇ ਮੇਰੇ ਵੀਰ ਦਾਵਤ ਮੁਹੰਮਦੀਆ ਸੁਣਦਿਆਂ ਬੜਾ ਵੇਲਾ ਲੰਘ ਗਿਆ ਹੈ। ਗੱਲੀ ਬਾਤੀ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਜੇ ਹੋਣੀਆਂ, बदलने की कोशिश करिए। तरबियत से ही बदलता है कौमों का मिजाज, वगरना इल्म से वो जहल की जहालत नहीं जाता। ठीक है, आखिरी गल, दुनिया के रिश्ते भी देखे, घर के रिश्ते ताल्लुक जिक्र किए, मैं जातियात ते 4 चीज़ों ते गवाही लई, ते एक भी गवाही जिहड़ी है काम दी नहीं आई, जिहड़ियां 2-4 आईयां वो भी बाद थले हो गई। ठीक है जी, आखिरी गवाही रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को एक सहाबी है, नबीना है, जरा अखा बंद करो सारे, किसी की अख ना खुली हो भाई, कैमरा मारे एक दफा सारे जी अख खुली, अख बंद करो यार, तुहानू मदीने खड़ा, जिन्हां दी खुलियां कर लो, शर्मांदे क्यों ने, मैं तुहानू देखण दिया, झुकी नजरों में भी क़यामत का असर होता है, हुस्न और निकल जाता है, शर्माने से खोलो जरा जी, कैमरा बज गया। ये मेरे नबी का यार आया, नाम अब्दुल्ला बिन उम्मे मक्तूम है, ध्यान के सीधा ही कहता है अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अना रजुल ज़रीर, मैं अखां तो अन्ना हां तो मैनूं दिसदा नहीं। 2 मिनट अखां बंद कीतियां, सजे नेरा नेरा नहीं सी हो गया सर, कहता जी मेरे लिए मदीना नेरा ही है, चानण है कोई नहीं, दीदे काम नहीं करते, ते घर मेरा मसीतों वावा दूर है, तो लियाउण वाला मेरा कोई है नहीं, इंशाअल्लाह कल्ला रुख भी ना हो, मैनूं लियाउण वाला भी कोई नहीं। ते मदीने दे रस्ते भी उदा दे ने, सब भी तुहानूं पता मशहूर सन, ते हुजूर ने कहा कि जा यार तू घर पढ़ लिया कर, सारे कुर्बान जाओ, वो कभी नरमी भी रखा करो, किते दिल नूं 2 मिनट भी भावें राजी करया करो, करया जरूर करया करो अपने मातहत लोकां दा। जिन्नी देर मैं तेरी नहीं दाल गलनी, तुक सीधा हो। सोने ने कहा नहीं, जा यार घर पढ़ लिया कर, तेन जो दिसदा जो नहीं, लियाउण वाला भी कोई नहीं। तो सोचो कितने खुश हुए होने ने, डिस्काउंट लगी, इजाजत मिल गई, तो जो पहुंचे ना बूहे ते सोने ने कहा इब्ने मक्तूम जरा गल सुनी, वापस मुड़े थे क्या यार वो जिथे तू रहना है उत्थे अजान की आवाज जाती है, तस्माउन निदा, कहने लगे जी अल्लाह दे हुजूर अजान ते करनी पैंदी, क्या फला इजान, क्या फिर मैं अपना फतवा वापस लेना, तेनों मसीते आना पैना है। अब्दुल्ला इब्ने मक्तूम की जिंदगी के हालात से गल लिखी है कि फिर पूरी जिंदगी
انہوں نے کوئی ایک نماز بھی گھر نہیں پڑھی. دعوت محمدیہ سنن آئے جڑے میرے ویرے نے کدی بھی کوئی نماز گھر نہیں پڑھی ہاتھ چکے. ਭਾਜੀ ਮੈਂ ਸਿਰਫ ਫਰਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ, ਨਫਲੀ ਤਾਂ ਪੜ੍ਹਨੀ ਘਰ ਹੈ, ਉਹ ਤਾਂ ਭਾਬੀ ਪੜ੍ਹਦੇ ਹੀ ਘਰ ਹੈ. ਆ ਜੇ ਸਾਡੀ ਹਾਲਤ ਕਿਉਂ? वजह इकबाल बड़ा उपदेशक है, मन बातों में मोह लेता है, गुफ्तार का गाजी बन तो गया, किरदार का गाजी बन. जाओ 100 साल अल्लाह और उम्र दे दे, कॉन्फ्रेंस सुन लो, जे अमल ना बदलिया तो गुफ्तार नाल कुछ नहीं जे लगना. उत्थे अमलों ते होने नहीं लबेड़े तो किसी ने तेरी जात पूछी. इसलिए अपनी जिंदगी की एक आदत बनाओ. मेरी अज की गुफ्तगू दावत मुहम्मदी है कि जेड़े शोबे च काम करते हो ना, जेड़े भी शोबे च काम करते ਉਹਦੇ ਵਿੱਚ 4 ਮੋਟੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਸੋਹਣਿਆਂ ਦੀ ਸੀਰਤ ਨੂੰ ਸਿੱਖ ਕੇ ਲੈ ਲਓ ਕਿ ਆਹ ਕੰਮ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰਨੇ, ਮੇਰੇ ਸੋਹਣੇ ਨੇ ਮਨਾ ਕੀਤਾ, ਮੇਰੇ ਸੋਹਣੇ ਨੇ ਮਨਾ ਕੀਤਾ. ਇਹ ਮਿਸਾਲ ਨਾਲ ਤੇ ਪੂਰੇ ਘਰ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਤੇ ਅਗਲੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਸ਼ੇਖ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਆਏ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਵਾਲੇ ਤੇ ਫਿਰ ਰੱਬ ਸੱਚੇ ਦੇ ਹਵਾਲੇ. ਜਿਹੜਾ ਵੀ ਕੰਮ ਕਰਦੇ ਹੋ, ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਕਰਨਾ ਨਾ, मैं फखर नहीं करता, मैं मिट के कहना कि मैं ये कभी 2 नंबर ही नहीं. जिहड़ी गल सच्ची लगी है कीती है, भावें भाभियां नूं दुखे, भावें सुन्नियां नूं बुरी लगे तो भावें शिया नूं तकलीफ होवे, मैनूं सोहणियां तों वध के किसी दा हया नहीं. इस लिए कभी ज़ईफ मौजू मन घड़त किताबत नूं चमकाउण लई कोई वाक़या कोई ऐदां दी चीज़ लियाउण दी जरूरत ही नहीं समझी. जिहड़ी सही लगी है कीती है. ते जे किते मूँह चों लाइलमी च कोई ज़ईफ मौजू गल निकल भी गई है, मैं अपनी जिंदगी च उसको रुजू करना, मैं रुजू करना, समझते हो रुजू करना. मैं अल्लाह तो माफी मांगना, ते जे मर जावां तो किते तकरीर च कोई जुमला लभे तो मैं कबर च पिया भी उहदे तो माफी मांगना. ऐ जे हक ते सच दा साथ देना आ जे दावत मुहम्मदी ते असीं सारी जिंदगी डटे रहने अपने मसलक नूं जिताउण लई, नबी नूं हराउण लई. बड़े बड़े मुनाजर ते अदीब ते खतीब वुजू करके नहा के पोशाकां पा के सिर के उत्ते बड़े बड़े लम्मे पगड़ियां दे तुर्रे कट के ते जुब्बे पा के दस्तारे फजीलत बन के बहुत बड़ी सरकार बन के सिर ते कुरान रख के कहंदे ने अल्लाह दी कसम है अकुल कुरान च लिखे जे ते 11वीं कुरान च. अल्लाह ते जदों मैं पूछ लिया सोहणे किसी अपने 4 इमामां चों एक इमाम तो ही किते 11वीं लिखा के कहंदे जी बस हो फिर हुण की दलील की तुसीं भाभियां नाल तू बहिंदे जे करता है. यह गल नहीं जे. आखिरी गल सुनो, घर टुरो, जेड़ा काम करते हैं उहदे च तो सही हो जाओ. मैं जेड़ा करना मैं तुहानूं दस्सिया कोशिश करदा. आओ तुसीं मेरा एक वीर है तो उन्होंने बेचारियां को अल्लाह ने गुरबत बहुत दी तो साइकिल च हवा भराउण दे भी पैसे नहीं सी हुंदे. पंप मुक गए उन्हें हुण 5 10 15 20 तो बगैर हवा नहीं भरदा. ये साडा वीरां दा बड़े औखे दिन कढे, दिल चो दुआ निकलनी अल्लाह दे कोई सिद्धियां पा. उन्होंने एक दिन ना दुनियादार बंदे ने मशवरा दिता होया मौलवियां दी कानफ्रेंसां छड्ड कोई कारोबार कर, इन्हां दिन कुछ नहीं होना. उन्होंने समझ आ गया. 6 महीने बाद मेरी मुलाकात हुई तो टेंड कराई. मैं कहा भा की होया? खैर है तो टेंड कराई, कोई मसला बन गया. जूआं पईयां सी किसी ने कोई वैसे गलत हरकत कर बैठा है. प्यार तुसीं छेड़िया माड़ा जिहा, कहंदा मैं उमरा करके आया. क्या है उमरा? किन्ने भेजे? कहंदा किसी ने भेजे, अपने पैसे ना गया. की कहना चाहिए सी मैनूं? अल्लाह ने भेजे. चलो उन्हें समझ लो कि उन्हें कहा कि अल्लाह ने भेजे. मैं अगों पूछ लिया कितना? कहंदा जी मैं दुध का कारोबार किया. मैं क्या 6 महीने? यार मैनू 14 साल हो गए, 1999 का आया ते दिन रात
बात एक की है, लेकिन सच्ची दसा मेरे को इन्ने इकट्ठे नहीं होए कि मैं उम्रे से टुर जाऊँ है। मैं तो 6 महीने में कर आया। मैं क्या कितने पाई हो दुकान, फलानी जगह फड़िया तो नाल लै गया। पीछे भाजी बड़ा सारा बैनर लगा, मन गशा ना फलैसा मिन्ना हदीस लिखी, जेड़ा मिलावट करे वो साडे चो नहीं। ते थल्ले लिखिया मिलावट साबित करने वाले को 2 लाख नकद इनाम। फिर 6 महीने कितना कर रहा है भाजी जी सवेरे सवेरे गड्डी कड्डी थी ना, रस्ते च बर्फ खाना होंगे उत्थों 3 बुला के ड्रमा च पवाई गए। ते कसम चुप लो पानी नहीं, मन गशना फलैसा मिन्ना। धोखा भी, सीना जोरी भी, ते झूठ भी, ते फराड भी, ते नाम ही सोहणिया दा। जे इदां दा करके कारोबार करन डे हो, मिंबर मेहराब ते बह के करन डे हो, तो भावें किसी दुकान या फट्टे या रेहड़ी ते करन डे हो, ते हिसाब होना है। भावें मैं होवां ते भावें कोई होर होवे, अपने कारोबार सच्चे ते सुच्चे ते खालस ते झूठ तो पाक ते वादे की वफादारी ते जुबान दी पाकीज़गी ते घर वालियां नाल रिश्ते दे विच, गुफ्तगू दे विच, लबो लहजे दे विच एक मियाना रहे। कूलू कौलन सदीदा ते मस्जिद अल्लाह दे घर नाल इज्जत और वकार नाल रहना शुरू कर दो, मेरा रब जिंदगी दे बाकी लम्हात आसान कर दो। ते जे ना बदले ते अगले साल भी इंशाअल्लाह मुलाकात होएगी दावत मुहम्मदिया कॉन्फ्रेंस ते उदों भी आप हाथ चुकन के काबिल नहीं जे होना। ते जे अगले साल सारे हाथ चुक के कहण कि अज तू बाद पूरा साल असी गाल नहीं सी कढ़ी, ते फिर चस आएगी मेरे आउण दी ते तुहाडे बहण दी ते सुनन सुनाउण दी ते इंतजामिया दी। नहीं तो उही कट्टे ते उही बच्चे ते उही चौल ते उही विच छोले ते उही मुर्ग पला ते बड़े नरम नरम ते बड़े पोले ते जलसा बड़ा जबरदस्त ते बल्ले बल्ले जनाब उठा नूं जेड़ा ने बुला छड़िया है बलोच साहब ने, क्या बात है। अगले दिन फजर आओ नहीं सी पड़ी गई इस्लाम। नारे तकबीर, मरकज़ी जमीयत